म काई कूचू तोन, तार ढाळ आचो, तार तोड आचो, तार भजन आचो छ। तार काई बाजूमा छ न का तार भजन पूरो सत्यानाश कर देणो छ। वर का बापडा? का कतो? हा। तार लार एक बसू मास्टर जरा लेलदो बा कतो, ये एरिया में सारी देशे में नाम कर लेची। काय बस? सो उभ्या। तार बाजूमा छ न केकडो। अब काय करायची? विनाकारण लाणू पडस भिया। हा? विनाकारण लाणू पडस। काय तो रिलेशन जास, काय करायची? ढालो भजन बोले नी, भजन बोलेर बी सिस्टमॅटिक रच, झालेर बी सिस्टमॅटिक रच। देख। हा। काय तो येजा साहेब, चाले नी उसे, चाले, रोडे। सेवालाल महाराज की। बोल रामराव महाराज की। ही आकाशवाणी छ। अरे वा, मालम छ, मालम छ, सेन मालम छ ते। ही खिलाडीची अनाडी काळी। पुराणेती बोलूचू, पुराणेती, अनाडीती भजन बोलू नी बेचलती भजन। हा, खिलाडीची तू। मूळ स्तंभ। ओ गुलबरा खिलाडी बस रे। असंच नाही। हा, अरे। हा? अरे, यादी हाडी वेचे खिलाडी बरोबर। मूळ स्तंभेरे माई, अठरा युग, अनंत युगे माई, एक शर्कराय भगवान 14 कोटीरो वेतो। हा। तम। हा, तू वासरा जवळ पुराण बा। सामळ, भिया, ए भिया। भिया, कोण छू? ए भिया, तार पुराण पोथी छोड रे, ए भिया, छोड। काय ते, काय? मा हुबी रे अखंड पायरी पर। कतला हुबी ती, कसे सारू हुबी ती? कसे हुबी ती, कसे वासू हुबी ती, तोन हुबारारो कुण वेतो, मा माटी वेतो। ये, अरे। तू जना आदिशक्ती वेती, तारो धणी मा ज्योत निरंजन वेतो। हा। करणी साहेब। हा। ब्रह्मा, विष्णु, महेश ये काले काले छ रे। हा। ए, वेंडो। ए। ब्रह्मा, विष्णु ये काले काले छ, ज्योत निरंजन आदिशक्ती धणी छ, ज्योत निरंजन कोई कच का आज लगा? कोई के नी। आता वचन बोल मेले छ, आदिशक्तीरो धणी ज्योत निरंजन छ, कोई केरी मुंडेती सामळे छो? बती काई के पाच शून्य माई पहिला आदि शून्य बाई रो छ। ताती पहिला तयार हुईचू। सामळ। आदि कतो बाई कोनी छ। आदिनाथ। आदिनाथ के पहिला माटी केरागो छ। जना माटी पहिला पैदावेन आयच। ब्रह्मा विष्णु ना मोठे का कोचो रे भिया, ये तो काले काले। ब्रह्मा विष्णु ना मोठे का कोचो रे, ये तो काले कालेर छ। आहा। बाप दादा घणे होटेर छ रे। हा, एका दिख्या मला ते बाप दादा। दादा छोड मत, कुछ सामळ। हा। ज्योत निरंजन। हा। एक परब्रह्म वेतो। अरे वा। पाणी सरोवरेरे माई सुतो वेरो तो, कयो दने तिथं निंद लागी ओन। अरे वा। ना, परमाक्षर ब्रह्म एक अंडे तयार करतानी पाणी माई छोडो। हा। पाणी माई छोडो, जना परमाक्षर ब्रह्म निंदेती जगाडो। जना गडगड कररो तो देखो, तेजेती देखो अंड पुडगो, वो अंडेरे माई ज्योत निरंजन जन्म वेगो, जन्म। वो ज्योत निरंजन आदिशक्तीरो धणी छ। ज्योत कतो केनी दिखायो छेनी। हा। वो काई करच पण आदिशक्ती काम करच, काम है। ब्रह्मा विष्णु ना मोठे का कोचो रे भिया। ज्योत निरंजन तीन गुण दिनो। अरे वा। आजी नाळीचा होटो हे तीन गुण देवळा मी नाळीचा। तीन गुण दिने, पंच तत्व दिने। हा। पंच तत्व दिने वेंडी। हा। मा कजो कोण काम करती रे, पण मला मारो नाम केनी मत कर, मारो नाम केनी। जना आदिशक्ती तीन गुणेना रचना करे, रज तम सत्व, तीन गुणेती ब्रह्मा विष्णु महेश तीन छोरान जन्म दिनी। तीन छोरान जन्म दिनी, नानेती मोठे वेगे, ब्रह्मेन चार वेद दिनी। चारी वेदे माई ओन बाप छेनी किदीव। चार वेद वाचन दिटो, ओरे माई आदिशक्तीरो धणी ज्योत निरंजन छ जकोण मालम पडगो। मार याडी, मन बाप छ जकोण मालम की, मन बाप जगन आदि लगा की का? एने चार वेद वाचन देखरो छे रे माई मारो बाप छ, मारे बापेन धुंडे जाजू के ब्रह्मांड को ब्रह्म है। अच्छा, एवढी 18 युग। 18 युगेती भजन जाय देरो। अनंत युग, स्थान युग, अद्भुत युग, ताराज युग, तामस युग, तांडव युग, भिन्न युग, भिन्नयुक्त युग, अव्याकृत युग, अव्यक्त युग, अरण्य युग, विश्वास युग, अलंकृत युग, कृत युग, त्रेता युग, द्वापर युग नी कलियुग है कच। कलियुगे माई शिव केरो छ वेंडी। अरे वा। मार युगे मा घणो छ। हा। मार युगेरे माई तार भी घणे अवतार वेते कच। अरे वा। कुणसे? हा। सियाणी, नंदनी, वैष्णवी, ब्राह्मणी, दक्षिणी, आर्या, मोयना, आर्या, मोहिनी, हा। दुर्गा, भद्रा आणि निगुती कच। अरे वा। कोई पार्वती कच, म दसवारो निगुती कूचू मा। भजन ज्यादा बोल, थोड़ा ये साथी कम कर। ताकि तो हमसे सामने ना हो। हा, सामळ। मा घाडो रे छोरी मारे युगे। भगवंता पूछो पार्वती शिवेन के देवा। यो। से घणा को जी केची, तू एकलो छू केची। अरे वा। पण अजी कोई कोई वेते काई कना? हा। जना मा इच्छा शक्तीन कल लिदो छू। अरे वा। इच्छा शक्तीन कल लेतानी ओती घर्षण करतानी। हा। एक डावे भुजारे मध्ये एक छोरान जन्म दिनो छू, जन्म है। एक नारायण जन्म दिनो छू ओरो पद्मावती नगरेरे माई। अरे वा। कईयो दन बीतन रेगे छ ऊ छोरार। हा। सुट्टी माईती एक ब्रह्म जन्म राज, एक ब्रह्म है। हनु घडू ये छोरी मारे। शंकर साहब, ढाळ छ तार, मजबूत ढाळ छ, लबाडी कोनी केरो, हमार भी छ, पण हम मोठापण करला नी। हा। का चार दाड कंटिन्यू को मा ढाळ पडीच काई? काल 14 तारीख कन्याकुमारी मध्ये, 15 तारीख कता हणकेरी, काल 16 तारीख सोलापूर होता, 17 तारीख छ। का तार भजने माई पावर छ, का तो नाम करे तो तार आचे कॅन्डिडेट ला। तो नाम करे तो आचे कॅन्डिडेट ला थोडाच पुराण का नी, तार भजने पर तो लोक पास करलाच। ई काई तिथे कितने, कितने? जरा भगवंता हनु केते साथ की, ए वेंडो, या। 12 ब्रह्मेन जन्म दिनो छी। आहा। 12 ब्रह्मेन जन्म दिनो छी, 12 ब्रह्मेन कुणसे? अरे वा। कमलराया, कमलसेन, त्रिलोकसेन, कुळाळ, अनिल, वेदांग, पिता, वेदांग आणि पितांग। सुजान, सुजान, अदुल आणि गजानन, दव्या धर्म आणि सुनील कच। अरे वा। अरे याडी बापेर बी नाम मालम छ, पण शॉर्टकट केरो छू, शॉर्टकट माई। अरे वा। 12 ब्रह्मेन जन्म देना को जी केरो छ। ये ना 12 ब्रह्म, ये नारायण चार दाडे मध्ये जन्म देना को तो कच। जना आज शिवेर एकच निमिष आवेरी ती। अरे वा। जना ये 12 ब्रह्म माया रूपे माई गुतला रे जना, गायत्री मंत्र उपदेश किदो, उपदेश। स्वाहा। ओम सोम परब्रह्म। ब्रह्मणे स्वाहा। ब्रह्मणे नमः केतानी बोन मंत्र उपदेश किदो, मंत्र उपदेश। भिया, मा मंत्र मारो ए, छोरी मारे मुकेती मंत्र। मंत्र मारो ए, छोरी मारे मुकेती। पहिलारो अवकाश का ओळखलो थोडा। सांभळ। गायत्री मंत्रेन उपदेश कीदो। सामळ। अरे वा। गायत्री मंत्रेन उपदेश कीदो। गायत्री मंत्र कतरा? 36 अक्षरो गायत्री मंत्र वेतो। वा वा। ल कतो आकाश, व कतो वायु, क कतो तेज, ब कतो पृथ्वी, अजी न कतो अजी आकाश मेलोच। ओम, ओमकार, ओमकार, ओमकारेती पाताळ वेगोच। ओमकार अक्षरकार, ओम, ओम बीज, ओम बीज कतो आठ बीज, आठ बीजेरो एक बीज, एक बीजेर नऊ बीज रे, नऊ बीज। नऊ बीजेरो, नऊ बीजेरो अंक सगुण ब्रह्म हेरो कछ। अरे वा। अंक सगुण ब्रह्मेती 11 बीज वेरे। हा। 11 बीज वेरो, हा। 11 बीजेरो भगवंता तीन नाडी वेरी, तीन नाडी। सॉरी, तीन नाडी आता है, सॉरी। 10 देया वेरो, 11 बीजेरो 10 देया वेरो, स्थूल देया, सूक्ष्म देया, कारण देया, महाकारण देया, ज्ञान देया, मूळ प्रकृती देया, माया देया, पद्म देया कछ। हिरण्यगर्भ, विराट देह। हा, हिरण्यगर्भ देह आणि विराट देह, 10 देया वेगे। ये। 10 देयाती तीन नाडी वेगी कछ। इडा, इडा, पिंगळा आणि सूक्ष्म। ये। इडाती आकाश, पिंगळाती ओमकार आणि सूक्ष्मेती हंकार वेरीच कछ। ये, ये। ये तीन नाडी वेगी, तीन नाडी वेगी जना भगवंता असे चंद्रेर पंच प्राण वेते कछ। आहे। ग्रहण वेते कछ। कोणसे? हा। नाग, कैकय, कूर्म, धनंजय आणि देवदत्त। हा। पंच वेगे, वो राती सूर्यार पंच प्राण छ कछ। हा, हा। व्यान, अपान, उदान, समान आणि प्राण कछ। अरे वा। ये पंच प्राण वेरे, पंच प्राण। पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय, पंच ज्ञानेंद्रिय कुणची, पंच कर्मेंद्रिय कुणची? आहे। नेत्र, त्वचा, हा, आणि श्रोत्र, हा। नासिका आणि जिव्हा। अरे वा। ये पंच कुणसे? हा, हा। ज्ञानेंद्रिय। कर्मेंद्रिय सांभळ। हा। पाद, हा, उपस्थ, हा, हस्त, हा। गुद, हा, आणि वाणी। अरे, ये। पंच कर्मेंद्रिय की। अरे। पंच तन्मात्रा सांभळ। ये। पंच तन्मात्रे, हा। तन्मात्रा कुणसे? शब्द, हा। स्पर्श, हा, रस, गंध, गंध, हा। आणि सर। ये, अरे। पंच महाभूत सांभळ कछ। ये। आकाश, वायु, तेज, पृथ्वी आणि जल कछ। अरे, आपल्याला तारा आकाश, हा, अरे। तारो हसाणो बोलाणो मारेला रे, तारो हसाणो बोलाणो मारेला रे। पंचतत्व, पंच तन्मात्रा, पंचभाव, ये का बणाय शंकर बा कतो, तो शार्ट करे के रात भर गलत मत सोचा। जना ये पंचतत्व बणाय तो पंचतत्वेरे माई पृथ्वी तोडतानी चार तत्व और एक लीधो, और एक ना। अरे, ये। चार तत्व लेतानी वत भगवान पंचमुखी वेरो, पंचमुखी। श्रीमुख, कच्छपमुख, द्रुतमुख, वक्रमुख, जम्बूद्वीपमुख आणि वक्रमुख। हा, अरे। पंचमुख वेगे। हा। पंचमुखेरो विस्तार काई छ? विस्तार। हा? हा, अरे। जात किती वेळा जातात? अरे। अनु काई छेनी, आज तोर म ई कीदो का, अनु काई गलत मत सोचा। हा। का? तोर कुणसो पुराण आवजो बोल। मन आकतो म तार बोलू छु। या, या। हा। पुराण छोड़ रे, साफ करी बोल। मीठ, मीठ मांडची। हा। एमाई आंगे छो युगेर विस्तार अबे वेगे। हा। अब तांडेज युगे लागे होता, तांडेज युगे लागे। तांडेज युगेरे माई ब्रह्मा नी इंद्रेर आयुष्य काई छ, आयुष्य। चालेल तू, चालेल, हा, हा। हानू, हानू। भिया। ए भिया। काय? ब्रह्मा, विष्णु, महेश केर बेटा? अरे, या। अरे, या। ब्रह्मा, विष्णु, महेश, आदिशक्ती आणि ज्योत निरंजन बेन बेटा छ कुटुंब। हा, बराबर बेटा तो, हा। पुरुष आणि प्रकृती। ए भिया, भिया हो, सेवालाल बोल रे, भिया केरो, चल, बोल, हा। हा। सेवा नामेरो छोरा, या। सांभळ। या। आज समाजेरे माई भिया। हा। से मळ जाय। हा। सेज मळ जाय। हा, पण आती कीर्ती कोनी मळी? पण याडी बाप मळेवाळ छेनी। हा, आतेच छ भिया। हा? हा, हा। जेरे वास काई कछ? तांडरी कत मळगी? तांडरी? हा, हा। याडी बाप मळ जा, याडी तांडरी मळ जा, याडी बाप मळेनी रे वेंडो। तो देखा, याडी बाप कती मळ जा रे भिया। हा। पण तांडरी मळरी कोनी आजकाल जमाने में। पिसा दे तू, याडी बाप नकली, याडी बाप तयार वेजा। पण पिसा दे तो तांडरी कती आहे? घडे घडाना चलेगो रे बाबा, ये जीवडा सोनेरो छ। घडे घडाना चलेगो रे बाबा, ये जीवडा सोनेरो छ। घडेवाळो घडेन चालो रे बा। हाय। जीवडा सोनेरो छ रे। एक लाडे कुठे? ए काची न काया रे, ब्युटीचा माया। काची काया झूठी माया, सब झूठो संसार। अतरे देवा छ। मामे घरेती एम छुटो तो सेन किदो प्रचार कच। अरे वा। हा?